हैं? ई लड़े के आशीर्वाद का लेत हो कि तोरे जीत होवे। ऐसे कौची बोलित रहा जी। रोज तो भोरे उठ के गोड़ हम तोरा लगबे करहियो। आज का पहला बार गोड़े लगी थी। ना हमरा लगल कि कुछ हाउ घाट रहलो है तो गोड़ पकड़े वाला है। तोरा तो हर घड़ी लगा हवा ना कि हमरा कुछ ना कुछ घाटी ही रहलक है। जे तो घाटी ही के चलते तोरा से हम बोल हूँ आवही। ई मन से गोड़ लगेलू हल। त आज सोचली कि तनी तीज है तो गोड़ लग ले ही। अच्छा आज हम पति परमेश्वर ही ना। आज तोरा देखा के गोड़ लगा लियो है। रोज हम सूत के उठैया सबसे पहले गोड़ लगाहियो। बाप रे बाप। अब भोरे भोरे गोड़ लगा सांझ होते होते दो चार फेरा लड़िए ले हैं। हट। तब उ ना लड़बै तो ये अगल बगल सब का कहते थी कि मर्दाना मेहरारू ना है। हैं? तब आओ कुछ लड़े के मतलब ही है कि मर्दाना मेहरारू ही है। अरे मर्दाना में राहु रहते उ ना लड़ा थी। कौन ऐसे मर्दाना मेहरारू हती कि बिना लड़े ले ना हती। लड़ा है वही आदमी ना जकरा में प्रेम रहा है। अब लड़ली या तुरंत सोच हो गली भाग गली तो दूसरा कोई से लड़ती तबे ना जी कि अब से तोर मुंह न देखवाऊ तोरा से बोलवाऊ ना। लड़ा ही वो तुरंत आवा ही बोले कि ना भाई जिया के दिन में ई सब मत बोला समझला ना। तथास्तु। ऐसी आशीर्वाद दे कि जुग हम जुग जिया। एकदम सब दिन साथे रही। जुग जुग जिया लड़ाई कम करी है। अब ऊ तो देखल जाए तो कल से लेकिन आज हमरा बकाई है ना बात निकाल दे है खोर खोर के आ ओकर बाद लड़े लगा है। अच्छा जा आज दिन भर हम ना बोलबो कुछ हो। एकदम ना बोली आज तू जे कहवा मोही करम आज जाए दा। जे हाँ आज दाएं कहवा तो दाएं चलबो बाएं कहवा तो बाएं चलबो। सोची थलिए ना हाँ कि टिकवा टूट गेले तो ओकरा जोड़वा दे है। से कही कि सवेरे सवेरे गोड़ पकड़ाए के मतलब है कि कुछ ना कुछ कमिए रहलक है। अच्छा ना लगते जी बिना टिकवा के मुंह में जोड़वावे में कितना पैसा लगते। ठीक है फरमाइश तोरो आज पूरा हम कर दे सब पूरा करिए दिलिए तो कल हम छोड़ दे। वाह जी बहुत तो बढ़िया। नए ला देबो ना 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 हमरा नए के जरूरत ना है जी। रह दे ना लाभन दाब दाब दे ना ना यार तू हमरा कर्जा बढ़ा रहला है। अरे जा तो कोची गोड़ लगी था ऊपर से दाग रहला है कि फरमाइश पूरा कर दे तो कौची होला। तो ई गाड़ी फोन करके हम नहीं हरबा में मैया के कहे कि ए मम्मी ये टिकवा हमर टूट गेल तोरा ही ना कहिए कोई के नहीं हरवा वाला के कहिए ए भईवा हमर टिकवा टूट गेले आज पेन्हे लागी है ओकरा जोड़वा दे जे कहिए ना। बात तो सही है कि तीज हमरा ला करी थे तो टीका के जोड़वेतन हम ही ना तोहनी सबके यही लगा है कि काम करे हमरा ही सारा चीज करे हमरा ही लगी। आ पेन्हे नैहर से पैसा आवे नैहर से तो माने उ रेंट भेजते या तू रेंट पर रखवा हूँ उल्टा उक्टी मत कर आज। तू ही ना बका रहा है हमरा कितना अच्छा से हम गोड़ लगे लिए अपन सोच हो जीती यार। हाँ जा आशीर्वाद दे दिलियो तथास्तु जुग जुग जिया कम बोला कम लड़ा। और बार माफ हवा हमरा बकावा ना। अब फरमाइशों कम करी है यही आशीर्वाद हो जा।